ए समाज रे अधर्मी अत्याचारी अपकर्म करी साइती रखिले अंतर गुप्त कोठरी मध्य केही न जानिले मध्य सब जानि परंती से सर्वव्यापी नारायण तेणु भोग करने पड़ी थाए तुम कर्म फलर कषण किंतु से राजा पद्मकेशरीटा होई गुरुद्रोही हरण कला मो कन्या अहल्यार नारीत्व को ताकू ठेली देला नरकर पथ को मते मते शिष्य होई कला घोर अपराध हाँ हाँ घोर अपराध नारायण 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 ये देवर्षि तपिबरा घोर संकट मारी आसुची तुम्हारी आश्रम नारायण नारायण देवर्षि तुम्हें कौन कहबो चाहछो देवर्षि नारायण नारायण बनर सेजर सही कांदुथिबा शंकर से केही नुहे तपिबरा से हेउची तुम कन्या अहल्या गर्भरु जन्म नारायण कौन कहिलो देवर्षि शंकर से पापिनी अहल्यार पुत्र खाली कोन सेतिकी तपिबरा खाली सेतिकी नुहे हिंगी देई बने जाई साजित शिखी जो जर महारानी नारायण अहल्या बंची से पुणी होछि राजरानी खाली सेतिकी नुहे देवर्षि आउ जहा ना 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 सेटा बड़ पाप ना बड़ पातक नारायण नारायण देवर्षि सुनगे तपि प्रवर पुत्र पद्मसेना बाधा कर शंकर सुनगे तपि प्रवर सिक्खी कुमार पिठाने बिगिल दंडनी कर हरिनेल तांको सिक्खी कुमार पिठाने बिगिल दंडनी कर खब पत्नी को देले संगारा सुन हे तपि प्रवरा सुन हे तपि आनंदे करंतु सजा संसारे करिबे घर हे खेलिबो तांको कुमार आश्रमे बसाई घर हे आनंदे करंतु सजा संसारे करिबे घर हे खेलिबो तांको कुमार चतुर्थी करिब विधि विधान तपि पणे पुणी देव भोजन चतुर्थी करिब विधि विधान तपि पणे पुणी देव भोजन कहू अछि जहा आरत गिरा सुन हे तपि प्रवर सुन हे तपि प्रवर देवर्षि सत्य एखानिराट सत्य सब जानती सही कपटी माया भी मायाधर नारायण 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 देवर्षि देवर्षि नाई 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 ओ पवित्र अश्रम को केबे ताको पातक नियारे अपवित्र करि परिबेनी केही नाही मोर नाही कहठारे मोर मधुर संपर्क जाली देवी ताको पातक आखिरे तार ममतार घर हां हां चली गला समस्त देखो चली देउ छे से पातक नियाटा आउ चली देबो गगन पदन समस्त चली जा नहले तुमको से चली देबो तुमको से चली देबो महारानी कुमुदी तू पुणी एठारे मते टिके रक्षा कर नहले से नियाटा मते चली देबो मते तुमे रक्षा कर टिके रक्षा कर मते अवश्य जाली दे राजा पद्मकेशरी संसार ए पातक नियाटा एहा को सहे न को परी रानीटा होइछि पागल समस्त आस आज मो पुअर हेबा बाहाघर केते बाजा बजिबो केते भोज भात हेबो समस्त आस आसिकी भोजी खा आउ समस्त जाई हुला हुली पका
महारानी को मुदे मते विरक्त न करी ए स्थान छाड़ी चली जा कहूचे चली जा कहूचे ए रानी चली जा कहूचे मु जेबिनी हां जीवनी भलरे कहूचे चली जा स्थान छाड़ी चली जा रानी क्षमा कर ऋषि प्राबराम ऋषि ଆଲୋଚନା ନାହିଁ ମୋର ଅଭିଶାପ ଶକ୍ତିକୁ ଏଠାରେ ଆସି ମତେ ତୁ ପରିହାସ କରୁଛୁ ଫଳରେ କହୁଛି ଚାଲି ଯାଇ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ନଚେତ୍ ତତେ ମଧ୍ୟ ଅଭିଶାପରେ ଭସ୍ମ କରିଦେବି ଭସ୍ମ ନା ନା ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ମୁଁ ଜାଣିଛି ତୁମର ଅଭିଶାପରେ ସବୁ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବ ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ତୁମେ ମୋ ପୁତ୍ରକୁ କରିବ କଲ୍ୟାଣ ତୁମେ ମୋ ପୁତ୍ର କଥାକୁ କରିବ ଆଶିଷ ମୁଁ ଯାଉଛି গোটাଏ ବିଧବା ନାରୀକୁ ବିବାହ করে ଶଙ୍କର ପୁଣି ଆସୁଛି এই ସ୍ଥାନ ମଧ୍ୟରେ ଭାଇ ଭାଙ୍ଗି ଦେବି ତାଙ୍କ ମମତାର ଘର ହଁ ହଁ ଭାଙ୍ଗି ଦେବି ତାଙ୍କ ମମତାର ଘର ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପିତା କିଏ ତୁ ଏଠାରେ କାହିଁକି ନବବିଧୁ ହୋଇছে କିଏ ତୁ ମୁଁ ତୁମର କୁଳବଧୂ চুপ কর পাপিনি ফলরে কহুছি এই স্থান ছাড়ি চালি যা আলো চালি যা কহুছে ମୁଁ ତୁମର କୁଳବଧୂ ତୁମ ପୁତ୍ର ଶଙ୍କର ବିବାହ କରି ନେଇ ଆସିଛି ଆଶ୍ରମକୁ এই ଆଶ୍ରମରେ ହେବ ମୋର ଚଉଠି ରାତି নাই বন্ধ কর এই কথা মু চির ত্যাগী সন্ন্যাসী মোর নাহি কেহি পরিবার ফলরে কহুছি এই স্থান ছাড়ি চালি যা আলো চালি যা কহুছে ଚାଲିଯିବି କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବି ଦୋଷ ମାର୍ଜନା କରି ବଧୂ ରୂପେ ରଖନ୍ତୁ এই ଆଶ୍ରମে কোন কহিলু ততে মু বন্ধু রূপ রখিবি মোহর আশ্রমে এই মোর নাহি পুত্র পত্নী পিলা পরিবার মু হউছি সর্বত্যাগী সন্ন্যাসী ফলরে কহুছি এই স্থান ছাড়ি চালি যা নচেত ଚାଲିଯିବି କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବି କିଏ ଅଛି ମୋର ଏ ସଂସାରରେ ମୋର କେହି ନାହିଁ ମୋ ସ୍ୱାମୀକି ବଧ କରି ଲିଭାଇ ଦେଇଛି ମୋ ଥାର ସିନ୍ଦୁର ତୁମ ପୁତ୍ର ଶଙ୍କର ଆଉ ତୁମେ ଅଭିଶାପ ଦେଇ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇଛ ମୋ ପରିବାରକୁ ଆଉ ବିଧବା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ଶଙ୍କର ନେଇ ଆସିଛି ଏ ଆଶ୍ରମକୁ ଏଠି ହେବ ମୋ ନୂତନ ସଂସାର ଆଉ ବାସର ଘର আলো দেইছে সাপ শ্বশুর পদ্মকেশরীকে কারণ সিয়ে মো কন্যা অহল্যাকে কলা অস্বীকার পিতা জড়িছি সংসার গলা সিন্দুর
ନେତ୍ରେ ଲୁହ ଅନ୍ତରେ ଜଳିଲା କୋହ भरिथिला नेत्रे लुह अन्तरे जलिला कोह भाङ्गिथिला संसारमा भाङ्गिथिला संसारमा दुःख सागर जलिछि संसार गला सिन्दुर शंकर करी निजरा मथारे देला सिंदूर शंकर करी निजरा मथारे देला सिंदूर आनिछि दरिणा पूरा आनिछि दरिणा पूरा आते तुमर जलिछि संसार गला सिंदूर ओ बंद कर এই সব আলো তোহি পাপিনি ফসাই দেইছো শঙ্কর কুমার মিথ্যা অপবাদ বলি দেইছো তাহার মথারে উড়ি ধাই এসেছো অপবিত্র করিব মোর পবিত্র আশ্রম ভলরে কহুছি চালি যাই ঠারু ওটায় বিধবা হই আসিছো ধরি শত বার সারি হ্যাঁ মু বিধবা সধবা হই আসিনি কাহাকু করিয়া পাই দেহদান মালিনী আসিছি মো বংশ নাশর নেবি চরম প্রতিশোধ এই মালিনী দেইছি কঠোর সাপ শ্বশুর পদ্মকেশরীকে কারণ সিଏ ମୋ କନ୍ୟା ଅହିଲ୍ୟାକୁ କଲା ଅସ୍ୱୀକାର କଣ କହିଲେ ମାତା ଅହଲ୍ୟା କୁହନ୍ତୁ କଣ କହିଲେ ମାତା ଅହଲ୍ୟା ସେଇ ଅହଲ୍ୟାର ପୁତ୍ର ହେଉଛି ଏଇ ଶଙ୍କର ଶଙ୍କର ହେଉଛି ସେଇ ଅହଲ୍ୟାର ପୁତ୍ର ଭାଇ ଭଗ୍ନୀର ମିଳନଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅସମ୍ଭବ ଭଲରେ କହୁଛି ଏଇ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଚାଲିଯା ନଚେତ୍ ଅଭିଶାପେ ତୋତେ ମଧ୍ୟ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ଧ୍ୱଂସ ଚାଲିଯା କହୁଛି ଆଲୋ ଚାଲିଯା नहीं ମୁଁ ଆସିନି ଶଙ୍କରକୁ ଦେହଦାନ କରି କରିବା ପାଇଁ ନୂତନ ସଂସାର ଆସିଛି ମୁଁ ବଂଶ ନାଶର ନେବି ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ଆଉ ତାହାପରେ ବିଧବା ଶାଢ଼ୀକୁ ପରିଧାନ କରି ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ ପ୍ରାଣକୁ ଝାସି ଦେବି ହଁ ଏ ପ୍ରାଣକୁ ମୁଁ ଝାସି ଦେବି